पेन्हावा ओढ़ावा रखला से ज़्यादा बड़ ना कहिब कि पेन्हावा ओढ़ावा रखला से ज़्यादा बड़ ना कहिब। आ ए बेटा बित्ता भर के औकात बा न ते बित्ते भर के रहब। मरम तो देखे जरूर रही साथ त ना दे पैलू। अरे मरम तो देखे जरूर रही साथ त ना दे पैलू। कफन लेके जरूर रही किरतिया में सूते ना देवे तुहार याद करे जा। एक बार तो चेहरवा दिखा जाए तू। किरतिया में सूते ना देवे तुहार याद करे जा। एक बार तो चेहरवा दिखा जाए तू। बड़ा सतावे तुहार याद करे जा। कि इंतजार करो हसीनों का मेला लगा दूंगा। कि इंतजार करो हसीनों का मेला लगा दूंगा। जो मुझको ठोकर मार के गई है कि जो मुझे ठोकर मार के गई है एक दिन उसे भी मिलने पर मजबूर कर दूंगा। कि आजकल के लड़की साली पागल बनावत तरी सन। एगो दूगो ना दू चार गो रखत तरी सन। कि आजकल के लड़की साली पागल बनावत तरी सन। एगो दूगो ना दू चार गो रखत तरी सन। जैसे ही भइल एगो से ब्रेकअप कि जैसे ही भइल एगो से ब्रेकअप तो दूसरा के पास सटल रहत तरी सन। तारा के ना देखी ना तो मनवा बेचैन हो जाला। कि तारा के ना देखी ना तो मनवा बेचैन हो जाला। सांस लेला बिना तो रह सकी ना तारा के देखला बिना ना।